देख तो किसा ब्याह होया घर में, फ्रिज फ्रूज सारा ही खराब कर रख्या सै बालकां नै। बेबे, के करे है? करूँ तो किमे कोनी प्रिया, नू बता तू के करे है आड़े? भीतर बैठ जा नै, आराम कर पागल। ओहो, कितना का आराम करूँ, बस थक ली मैं, ये मैं काम करूँगी। और फ्रिज साफ कर रहे हो ना, यो मैं कर दूँगी। ना पागल, मैं कोनी करवाऊँ तेरे पे काम। नया नया तो तेरा ब्याह होया सै, काचे काट इबी थोड़े दिन। हे भगवान, महीना हो लिया ब्याह नै, इब तक नया रह जागा के? और फिर मन्नै आदत कोनी नू रेस्ट करण की, मन्नै शुरू तै घर का काम ही करया है। काम तो करा सै बेबे, तन्नै एक बात बताऊं, यो राज सै ना, यो कदे कदे आवे सै घर में। फिर के हो गया तो? थम रहे सब, मेरा जी लाग जाएगा, इसी उसी कोई बात कोन्या। रहण दे, मैं तो कोनी कराऊं तेरे पे काम। अर जे घणा शौक हो रहा है ना, जा ओड़ै भीतर बैठ जा, जा। ना, फिर मैं माँ बाबू की चाय बना दूँ तो। हाँ, तो चाय बना दे। यो काम ठीक सै, ना मेहनत का, ना किमे, जल्दी बन जाएगी चाय। जा तू, फ्रिज मैं साफ कर लूंगी अपणा। क्यों, तो नींद आण लागी। तू बता, काम कर लिया यार, फेर का था, नींद आवै तै। माँ, चाय। चाय ले आई बेटी? हाय बेटी, चाय तो ठीक सै, पर यो पल्लू? ए बेटी, रहण दे, ये पल्लू वल्लू करण नै तो रहण दे, मॉडर्न जमाना सै, आजकल के वो पुराणी बात रह रही सै। अब तू आड़ै म्हारी बेटी की तरियां रहा कर बेटी। हाँ। हाँ, न्यू रहा कर, देखी लागी सुथरी। बालक सै ना तू तो म्हारी। और रोटी खा ली बेटा? हाँ माँ, खा ली रोटी तो। अच्छा, ठीक सै। माँ। हाँ बेटा। बेबे तै नू कह दो, इब काम मन्नै कर लेण दे। महीना भर हो गया, आराम ही करण लाग रही हूँ। मन्नै आदत कोनी इतना आराम करण की। ए बेटी, दोनों मिल बैठ के कर ल्यो, के कह द्यूं बता। माँ, किसे काम का हाथ तो ना लगाण देती। वा न्यू सोचै सै, अक मेरे तै छोटी सै, क्यों घणे काम तोड़ देई। ना माँ, इसी कोई बात कोनी। वा भी समझदार सै। मन्नै काम की आदत है, काम करे बिना मेरा जी ना लाग रहा। कोई बात ना, मैं कह दूंगी इसनै, अर घणी दिमाग पर ना ले। तेरी माँ तै बात करी थी के? हाँ माँ, सवेरे ही बात हुई थी। ठीक सै ना? अर कह दिए बेटी, देखे एकली रहगी, नू कह माँ, मेरी खातर ना थोड़ी सी भी टेंशन ना लिए। अर नू कह सासू ससुरे कोनी, नू कह मन्नै तो माँ बाप ए मिल गए। ना माँ, मन्नै सारी बता दी माँ तै। अच्छा। अर बेटी, तेरा जी तो लाग रहा होगा आड़ै? हाँ बाबू, जी क्यों ना लागे था। हाँ, चलो ठीक सै यार बेटी। अच्छा खाया कर और अच्छा पहरया कर। अब देखे, तेरी माँ तै फेटण का जी करे ना, अर तो कोड्डे हो बता दिया कर मेरी बेटी, कदी इसी चिंता ना मानिए। अब तू आड़ै आगी तो आड़ै हमने चिड़िया ही कैद कर दी। कती नहीं मेरी बेटी, जोहड़ पर जाणा हो, तेरी सासू के कानां घाल दिए। मैं उसे टाइम गाड़ी में ले जाएंगे, कोई दिक्कत कोनी। गाड़ी में ले जावांगे, बैठा ल्यावांगे, अर तन्नै फेटा ल्यावांगे। ठीक है। चिंता ना करिए। बेटा, साड़ी पुराणी ना होण दिए, बता दिए मन्नै पहले, ओढ़ण बार तेरी माँ नै जमा भी तंग ना कर दिए। माँ, एक बात कहूँ थी। बोल बेटा। मैं दुखी हो जाऊँ इन साड़ियां में, मन्नै आदत कोनी पहरण की। ये तो सूट पहर लिया कर मेरी बेटी। देख, बावली बेटी नै। अरे, वा बड़ली बहू रही, वा सूट ना पहरे रहे। ठीक है बाबू। ठीक सै। जो बेटी तन्नै पसंद सै ना, वो ही पहर तू, तन्नै कोई रोक टोक कोनी। तू म्हारे घर की लक्ष्मी सै। बहुत सुथरी चाय बणावै मेरी बेटी। के फिर या बात तो देख के कोन थी चौधरी। हाँ। सारा एक एक चीज का ऐसा ज्ञान दे रख्या सै। चूल्हे चौके का तो मेरी बेटी नै पूरा ज्ञान सै। हाँ, जा बेटी। तेरा जी करे वो पहर, वो ओढ़, कोई दिक्कत कोनी। जा रोटी टुक्का में वो, बेबे का हाथ बटवा दे, जा। वा नाटे जागी, कोई बात ना, अपने आप संभाल लेगी तू, स्याणी है, मन्नै बेरा सै, हैं? अपणे रल मिल के दोनों जने कर लिया काम। देख, कितनी समझदार, के करे तो वाए बात सै। गरीब घर का टाबर न्यू कहा कर, आ ज्या सै ना, उस घर के तो आनंद से हो जाए हैं, और बाजी बाजी गरीब का आ जाए, ठाडे में आ जाए, तो वो सींगां म्ह माटी उधेल्या करे। और देख, या बालक कितनी बात शरीफ सै। ना, या बात तो ठीक है, भागवान तू, भागवान आळी है ये दोनों बहू, और नहीं तो देखे है तू आजकल दो बहू कट्ठी होते जब उनके चुंडे पाटण लाग ले हैं, ना वो सासू नै बसण दे, है ना, राणीघेण मचा दे कती। चलो इस ओड़ तै तो हम सुखी सां। एक बात तो सै जी, मन्नै इसा प्यार किसे बहू में ना लाग्या। अर देख, ये तो न्यारे न्यारे गामां की सै। आजकल तो सै ना, बाण बाण आ ज्या सै ना, उनका दिन रात लाठा बाजे सै। अर देख, मन्नै ये कदे बोलती भी ना सुणी सै। हाँ जीजी, हाँ बेबे, हाँ जीजी, हाँ बेबे। मैं बताऊं नहीं था, ये छोटी छोटी थी जब इनका बाबू चला गया था, इनकी माँ नै बड़े दुखां तै पाली। यार देखे, दुखां में जो बालक पल्या करे ना, वो बहुत समझदार हो जाए। वो ऊंच नीच ना जाणे सै। हाँ, पढ़ लिख भी रही है यार। बिल्कुल। 12वीं की थोड़ी हो है, 12वीं भतेरी हो है। हाँ। एक महीना हो गया ब्याह नै, कर ले और बात दिखा, इसकी पढ़ण की इच्छा हो तो काम तो अपना बनने कर ले सै, या पढ़ लेगी। देख भागवान, मन्ने तो उसे दिन बूझ ली थी, मन्ने कोई मनाही नहीं। शर्मांदी ना बोलती हो मन तो मन। तू बूझ ना या बात है, मैं बूझता अच्छा लागूंगा? बहू की गेल्या मैं के बतलाऊं बता? ठीक है सै ना। तू तो उनके गेल्या बूझ भी सके है, बता भी सके है, तेरे आगे वो खुल के अपनी जो भी मन में है सारी बता देंगे, मेरे आगे शर्मावेंगी, संकोच करेंगी। ना ना, थारी तो वा ए बात सै, देखांगे जिब पूछ ली थी, या बात तो मैं ही करूंगी। बेटा, पढ़ना चाहो ना, देख तावला पी गया बात बात में, अर मेरी चाय खत्म ना होंदी। तन्ने बेरा है ना, मैं चा सीली होने तै पहले पी लिया करूं, तू लागी रहे बातां में, वा चा हो जाए सीली, बादी कर देगी सीली चा। के करूं, बेचारियां के दोनों का ही बाप के साया कोनी। मैं तो न्यू सोचू सूं, मेरी बहू सै ना खुशी खुशी रहे, अर इनकी आंख्यां में आंसू ना देखूं मैं। चिंता ना करे, ऊपरला बैठा है ना राम रुखाला सै, सारे काम ठीक हो जाएंगे। वो क्या करे, देख, अपना घर छोड़ के आवे सै। तो ससुराल भी तो एक घर हो सै, कैद थोड़ी करया करें, ये भी तो किसी की जामी होड़ी सै। सही बात है। अपनी छाती पर हाथ धरना चाहिए। ना, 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 कति चाहे सासू हो और चाहे कोई जिठानी हो, देख। ठीक है, तू मेरी गेल्या घणी बात ना कर, मन्ने जा लेने दे। ये मैं आ जाऊंगा पौन घंटे में, इतने रोटी टुक्का का करवा दे इन बहुआं ने कह के, मैं एक बहन हूँ। हाँ, मन्ने हाथ लगाण दे सो, इसी बात। कोई बात ना, आप कर लेंगी, वो दो जनी है, ठीक सै। उस सुरेश ने कही थी ना, वो एक प्लाट देखने की कह रहा था, गिरधारी वाला। ठीक सै, मैं जा आऊं, मार आऊं चक्कर ना, छोरा न्यू सोचेगा, देख बाबू ती कही थी, बाबू आया नहीं। ठीक सै, देख आओ, मैं शायद घड़ी उन बहू आऊं। ठीक है, आध पौन घंटे में आ लूं, इतने रोटी टुक्का बना लिए, भूख लाग रही है। ओ, हेलो। ओहो, फोन। बुलाकड़ होगी, बुलाए तो थी। के करूं, दिमाग खराब हो लिया। हाँ, दिमाग खराब हो लिया, धर धर भूलै सै। किसे का ना सै ना, उनका होया करे दिमाग खराब तो। देखो, उड़े रुपया की गड्डी पावै सै। अच्छे कर्म कर रखे सैं मन्ने, न्यू थोड़ी सी। के करे सै? मैं तो किमे ना करता। अरे वा जचगी, किमे काम करवा ले। काम तो करके आई सूं, पर फिर बेरा के है, वा प्रिया आ जावे है, काम करूं, काम करूं। मन्ने तो कही थी, बेबे, थोड़े दिन होए सै ब्याह के, आराम भी करणा जरूरी सै, आराम कर ले। अर फिर तन्ने बेरा है, राज तो दो चार दिन आवे है अर फिर चल जावे है। तो काम करण गया है वो, घूमण फिरण ना गया। अर मैं तो कहूँ था, अब घूम आओ किते दोनों जने, टाइम मिल जाओगा। तन्ने इतनी फुर्सत भी है, तू इतना भी पूछ लेवे उसते? ना, तेरे ते कदे पूछी कोन्या मन्ने। ओह। अर मेरी बात सुन, आंदे सारा काम का बोझ उस पर मत गेरे, गेल लाग के काम करवा लिया कर। अरे, तू पागल सै? मैं तो उसने बेचारी ने बालक का समान समझू हूँ कि चल आई सै अर काम ना करे, बैठी रहवे, फिर के करूं, वा ए कोनी माने। उसका जी टिकाणा भी तो जरूरी सै ना, नी न्यू कह देगी बेगाना समझे है मन्ने। अम्बे, बेगाना वाली तो बात भी मत कर दिए। अर मन्ने न्यू बेरा पाट गया ना, जिस दिन देवरानी जिठानी वाला काम करे, अपना हिसाब लगा लिए। न्यू सोच, अक तेरी छोटी भाण ए सै वा। तू मन्ने ना सिखावे, तन्ने बेरा सै, वा मेरी साथण भी सै अर मेरी देवरानी भी सै। अर मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान ने सदा है ना, न्यूए राखे म्हारी जोड़ी ने। आजकल बेरा कोनी के के सुणन में आवे है, देवरानी जिठानी की कोनी बने, न्यू है, म्हारे बीच में कदी छोड़ ने, कित लेके पड़गी बातां ने। अच्छाई पकड़या कर दुनिया की, बुराई तो देश पकड़दा हांडै है। अच्छाई तो पकड़ू सूं, इब माँ बाबू देख ले कितने भले सै, मन्ने जमा बेटी माने सै। मैं तो न्यू कहूँ सूं, प्रिया भी न्यूए बन के रहवे जमाए। न्यूए रहेगी, समझदार सै। अर जिस आदमी ने माड़े दिन देख राखे हो ना, उन सारी चीजां का बेरा होया कर। ठीक ही कह सै तू भी। ठीक सै, माड़ी कॉफी बना के ल्या दे ने। इब्बे तो आई सूं। मन्ने तू बैठी सुहांदी कोनी, काम करेगी ना कि वजन हल्का हो जाएगा। मैं तो बैठी कोन सुहाऊं, प्रिया के आगे अपना खड़ूसपणा ना दिखाया कर तू। अरे तो मेरे खातर बनवाऊं हूँ, गाम खातर कोना बनवांदा। कह दिए अक मेरे हाथ की पसंद सै उनने। ठीक सै, ठीक सै, बना के लाऊं, उरे बैठा रहिए। ना, भाज के जाऊंगा मैं, दीवार में पहले खिड़की ने। छोड़ ना, लाऊं हूँ मैं कॉफी बना के। जा। चलो, यो काम भी ठीक हो गया। दोनों ही बना तो सुथरी सै। सुनो सै के? हाँ भागवान, बोल। 6 साल हो गए राज के ब्याह ने। अर देखां ना बालक आली इब ताई भगवान। के बताऊं स्याणी, देखियो तो परमात्मा का आशीर्वाद सै भाई, उसे का प्रसाद सै। पूरी भ्याणी में हंडा दी, कोई डॉक्टर ना छोड़या। ठीक। एक बात बताऊं स्याणी? डॉक्टरां की सुन ले, सारी चीज, सारी बात डॉक्टरां के हाथ में भी ना होती। किमे ना किमे मालिक का भी होया करे भाई, मालिक किसे ने किसे टाइम दे दे है, किसे टाइम ना देता है। देर सवेर वारी सवेरी। मैं तै न्यू कहूँ, म्हारी बहू के है ना, गोदी में पोता खेलो भाई, 6 साल थोड़े नहीं होते। बात तो ठीक कहो सो, और फिर एक बात और भी तो सै। क्यों देखूं नै जिद्दे उदासी पावै सै, मेरे कान्ही तो देख्या ही कोन जांदा। के करूं, देखती ही साथ मेरा और जी उतर ज्या सै। ना टेम पे बेचारी खांती, ना नहांदी। उसके मन में तो सै या बात। भाई, देख, एक बात बताऊं, कोई भी औरत हो, उसका सबसे बड़ा सपना होया करे कि वा माँ बणे। सही बात है। ठीक है, और मैं समझ सकूं हूँ, बहू भी मैंने देखी है कई बार, गुमसुम सी हांडे जा, पहले तो या चहकती हांड्या करती आंगण में। देखो, मन में टीस तो रह जा है कि मैं क्यूकर बूझूं, मैं तो न्यू भी तो सोचूं हूँ ना भाई, मन्ने शर्म आवे बहू की गेल्या ये बात करती हाण, मैं क्यूकर कहूँ, क्यूकर बूझूं, क्यूकर इस बहू के मैं मन की बात जाणूं। तू बूझ लिया कर, किते और जे न्यू कहती हो, कोई डॉक्टर रह गया हो, कोई इसके दिमाग में हो, भाई मैं तो उड़े दिखा दूंगा ले जाकर, और तो के करूं भागवान। दिखाया करे, दिखाणा भी सै छोटू नै स्याणा, पैसे लगाणा भी सै छोटू नै, और आगे मालिक की मर्जी सै। अर देखां राज आवैगा, राज के आगे बात करूंगी। अक बेटा, इसनै महंगे तै महंगे डॉक्टर कै और दिखा। वो भी खोया खोया रहे है। के करे तो, वो उस पे कोन देख्या जांदा। सारा दिन तो काम करे उड़े। पहले आया करता, मेरी गेल्या बैठ जाया करता, को घड़ी बतला लिया करता। इब आवे है जिस दिन आंते हैं, सीधा अपना घर नै भीतर अपना कमरे में बैठ जाए है, रोटी खा ले है, बेरा बोलता ही नहीं, बतलाता ही नहीं, के एक बात और भी तो सै नै। हाँ। सुरेश आली छोरी सै, वा हॉस्टल में छोड़ दी। बालक आंगण में भी तो खेलदा अच्छा लागे। या बात तो सही है। हाँ बेटा, बैठ जा राज। सुणा, ठीक सै ना? बातचीत कर रहे हो? कुछ ना बेटा, बस या है अपने घर में की, और तुम्हारे धोरे के है बतलावण नै बेटा। मैं तो न्यू सोच रहा था कि मखा बेटा, ये बहू नै किते और देखा भाली करावां भाई, किते कोई डॉक्टर हॉस्पिटल कोई जे तेरी निगाह में देखा, आड़े तो मन्ने सारे छाण बगाए बेटा, एक भी नहीं छोड़ा। या तेरी माँ है भाई, या धोका पूजी भाई, मंदिरां में जाणा, रोज कोडी मूधी होई हांडे जाया, दिखा ले कदे मैं कोई भगवान अपने आशीर्वाद का फूल म्हारे आंगण में गेर दे रहे। पर लेकिन बेटा के करां, किते तो कोई बात हाथ नहीं लाग रही, के करां बोल। कोई बात ना बाबू, अपणा हाथ पैर मारे तो क्या हो है, जब भगवान नै मर्जी होगी ना, जब दे देगा। अरे मर्जी के करेगी, मैं तो एक बात कहूँ सूं बेटा, गुड़गांव सै ना कोई बड़ा डॉक्टर तै बात कर, एक बार अपणा तो पेटा भरांगे बेटा, न्यू के काम चाल रहा सै। भागवान सारे वही डॉक्टर सैं, बस न्यू ला ले, वे गुड़गांव में बैठे हैं, ये आड़े बैठे हैं, डिग्री इनकी सेम हो है। गलत बोलता हो तो बता बेटा, तू तो पढ़ा लिखा है, तू तो स्याणा है, समझे है, बाहर हांडे है। सही कहे माँ, बाबू सही कह रहा है। डॉक्टर तो सारे एक हैं। ये वही डिग्री हो, वही औजार हो है, वही उनके धोरे वही ज्ञान, वही चीज वो पढ़ रहे हो हैं। बता, कोई न्यारे, वो उतर के ऊपर तक कोई न्यारे आ रहे हैं। वो कह्या करे स्याणा, लागणी हो नै तो राख की चूंटी लाग जा, ना तो लाख रुपया की दवाई भी ना लागे। मानो सै बात तो। दूसरी चिंता एक और भी तो सै ना स्याणी। के बात है? जितने डॉक्टरां कै जावां हां ना, जै ढाल की नई नई दवाई बदल बदल के दे दे हैं। अब या बहू है, के इसका शरीर सै, के इसकी उम्र सै, शरीर की भी इसी एक आजू बाजू सी है, और वो दवाई गोली हो है गरम, और इतनी गरम दवाई गोली खा के के तो शरीर में रह जा है। सुणे, माँ की इसनै भी टेंशन रहे, फिर न्यू भी सोचे सै, भगवान मेरी गोदी भर दे, तो माँ की भी आत्मा ठंडी हो जा। क्यों? भाई इस कने, बाप इस कने, एक माँ का तूतड़ा दिखा सै इसने। गोलियां की बात तै याद आया, प्रिया आज कहण लाग रही थी, बोली, मेरी और हिम्मत कोनी, मैं नहीं खा सकती गोली और। भाई, वा और के करे रे बेचारी। अरे, इसी भार्या भार्या 500-500 mg की गोली में रह रही है। अरे, के तो उसका जाथर सै बेचारी का, इतनी गरम गोली सै वा। अरे, वो हाथी के हाथी नै गेर दे मेरे यार। हैं? सही बात सै बाबू, ये के करया जा पर? करया यो ए सै, गुड़गांव तसल्ली कर, अर अच्छा तै अच्छा डॉक्टर देख बेटा, पीसा की तो आपनै बेरा ए सै, आपनै कमी कोनी। ठीक सै, यो तो मैं भरम मिटाऊंगी। मेरे पे या बहू उदासी देखी कोन जांदी, मेरा तो बळ ज्या सै खाया पिया। बाबू, मेरे साथ का दोस्त है रोहित, हाँ। उसतै बूझूंगा, उसके निगाह में कोई ढंग का डॉक्टर होगा ना, वो थोड़ा घूमता फिरने माणस है। देख लिए बेटा, आजकल बेटा गुड़गांव में घणे हैं। आजकल कोई रोहित राहित का वो कोनी, अपने डायरेक्ट सीधी बात कर और सीधा डॉक्टर तै मिल। प्रिया, क्या हो गया? कुछ ना। सारां नै रोटी खा ली अर तू ए रहगी, कद खाओगी? चल रोटी खा ले। मन्ने भूख ना है। प्रिया, नू जी छोटा ना करे, देख मैं तेरे गेल हूँ। अर पागल, तू नू सोच, तू कितनी खुशनसीब सै, तने इसे घरवाली मिली सै। इतनी बात होगी, फिर भी तेरा साथ देण लाग रही सै। समझ इन बातां ने। इब उनका दिल रखण खातर रोटी तो खा ले तू। मैं खुशनसीब? मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरा जितना बदनसीब है कोई दुनिया में कोना। मैं क्यूकर खुशनसीब हो सकूं? बोली किसी बात करण लाग रही सै तू? तने बेरा सै कितनी खुशनसीब सै तू, जो इसे घर के मिल गए तने। ना तो औरां के घर के होंदे ना, बांझ बांझ कह कह नै तेरा जीणा हराम कर देंदे उरै। फिर मन्नै इस घर नै खुशी के दी है, किमे भी तो ना दिया। कोई बात। माँ बाबू सबका सुपना है कि हम भी राज के बालक नै खिलावां, और एक मैं, मन्नै उनके सारे सपने तोड़ दिए, फिर भी वे मेरे तै कुछ कोनी कहते। पर मन्नै बेरा है ना। रोवै ना। देख, मेरे बालक भी तो सै, तेरे बालकां में अर मेरे बालकां में के फर्क सै? उननै अपणा बालक मान ले। अर चाल इब रोटी खा ले, पर रोवै ना बावली। ना, मन्नै भूख ना आई इब्बे, फिर खा लूंगी। खा ले ना रोटी। ना बेबे, कोनी इब्बे भूख। चल कोई ना, थोड़ी देर आराम करके आ जाइए, ठीक सै? रोइए ना, जी छोटा ना करै, किमे ना किमे समाधान निकालांगे तेरा भी, ठीक सै? अर एक ना एक दिन देखिए तू, भगवान तेरी खूब सुणेगा। कोई बात ना, रोइए ना, हैं? आऊं सूं मैं। बेरा ना कद आवैगा वो दिन, मन्नै ना लागता। जब 6 साल में ना आया तो आगे क्या होगा? सब झूठी उम्मीदें हैं मेरे तै। भागवान, बे ऊपरला जो मालिक बैठ्या है ना, भाई, ओए करया करै। ठीक सै भाई, दुख इसनै दिया है, सुख भी ओए देगा। करणा तो इसे नै ही सै। या तो सही। राजू, उरै बैठा सै तू, थोड़ी शर्म कर ले, जा प्रिया नै रोटी खुआ दे। क्यों, क्या हो गया? अरे, के बात होगी बहू, रोटी क्यों ना खाती फिर वा? बाबू, बेरा नहीं, उसकै तो घणा ए दुख लाग रहा सै, दुख मान रही सै कती। राज, बेटी। तू तो समझा कर रोटी खुआ दे, मन्नै तो बतेरी समझा ली। दुख मान्या तै के होगा, या तो भगवान की मर्जी सै। बावली ए सै वा भी, समझै कोनी। कती बावली हो रही है, अर मैं क्या कहता, रोटी खा लिए। तन्नै कही, आए बहू, समझाई तन्नै? मैंने कही थी, माँ मेरे पै रोंदी कोनी देखी जावै, अर वा रोण लाग रही सै नीचे इतनी। भाई राज, एक काम कर बेटा, समझाओ, समझा। जा तू समझा, जा तेरी मानेगी। ठीक सै बाबू, जाऊं। हाँ, जा समझा, उसनै रोटी खवा। देखे, रोटी खाए बिना पार नहीं पड़ेगी। अब भाई, बिना रोटी खाए दवाई क्यूकर असर करेंगी? वो कह्या करै किमे तो पहली सै एक मुट्ठी हड्डी, हाँ। किमे रो रो क्यों बावली हो जाएगी, फिर रोण तै के पता गोदी भर जाएगी। नहीं, एक बात बता ना, फिर रोटी छोड़े तै के होगा? बावली सै। मैं भी काम छोड़ के आई हूँ, मैं सोची चल राज नै कह दूँ, मैं काम कर लूँ, अर कोई बात ना, तम बतला लो, ठीक सै? ठीक सै बेटी, जा कर ले, समझाती रहा कर उन्हें बीच बीच में, तो तेरी मान जा तै वा। देखिए भागवान, बता, अन्न की बांधी काया हो है, रोटी टूका छोड़े तो बता के सारा लागे, किमे हाथ लागे है इसतै? के हाथ लागे था? बावली है या बहू भी, बता। कोनी, अपनी माँ कानी देख देख के इसकै तो कुरड़नी लाग रही सै। अक माँ सोचै तो या भी देख ठीक सै। क्यों? सोचै तो सै, आजकल पर तन्नै बेरा सै, खाद का कूड़ा चल रहा सै, बीमार किसकी माँ की देही सै, के रह रहा सै आजकल हाडां? 5-4 दिन पहले की माँ का ही फोन आया था, वा भी न्यू कह थी, अक संभालो उसनै, वा फोन के ऊपर बात करे है, मन्नै वा उदास उदास लागी जा है। ये बता इसकी माँ नै मैं के कहूँ, ये बता क्यूकर संभालूं इसनै, हैं? समझा दी माणसां की तरियां, इब या मान्नै कोन्या, अपणे अपणे बारे में देखे है, म्हारे बारे में या बैरण किमे देखती कोन्या। अरे म्हारे बारे में ना, कम से कम अपणी बीमार, अपणी बूढ़ी माँ कानी देख ले, इसकै किमे हो गया तो वा कित जागी? सही बात सै। उसनै तो वा कहा करे, या छोरी ए दिखै सै, और कौन दिखै सै? अर सै भी के उसकै आगे पीछे? बता। वो कहा करे, अगली आंख का तारा या एक ए सै। फिर भी कोनी इसकै समझ में मैं तो इसनै स्याणी मान्या करता, मखा समझदार सै। या तो पढ़ी लिखी सै, ले थोड़ा बहुत दिमाग होगा ना, फिर क्या ना। इसे टाइम के ऊपर तो हिम्मत तै काम लिया करे ना, समझाया कर उसनै, जा तू भी जा, बल्कि मैं कुआं आड़ै लोट ल्यूं। बस तेरे तो लोटण की लाग रही सै। तो घाम में लोट ल्यूं, माड़ा इब नहाया था, जाडा लाग है। ठीक सै। जा समझाइए उसनै, रोटी पाणी खवाइए, न्यू कह बावली न्यू नहीं करया करते। बता। ए भगवान, देखिए खैर सुख राखिए। प्रिया, न्यू मायूस होई क्यूं बैठी है? बस न्यूए। अरे भाभी ने तेरे तै रोटियां की, रोटी ना खाई? भूख ना है जी। किसी बावली बात कर रही है, न्यू बता, जो तू चाहवै है, रोटी छोड़्यां तै मिल जाएगा? पागल ना बण्या करते। मेरा मन ना है रोटी खाण का। देख, इब घर कानी आस है, तो फिर तू क्यों आस तोड़ रही है? मैं दिल्ली गुड़गांव किसी अच्छी डॉक्टर तै बात करूंगा और फिर तन्नै लेके चलूंगा। डॉक्टरां के दिखाण की भी कसर ए छोड़ी है के? सारे ढोल बजा लिए, जो होणा होंदा ना तो इब तक हो जाता। घर कां नै झूठी उम्मीद लगा राखी है। बावली, तू न्यू हौसला मत तोड़ै, अर हंसती खेलती रह्या कर। हंसण खेलण जोगी तो भगवान ने छोड़ी है ना, क्यूकर हंसूं? बावली, लोगां के 10-10 साल ना हो, वे भी तो सब्र कर राखे हैं। और अपने तो इब 6 साल होए हैं, क्यों बावली बात कर रही तू? सब कुछ ठीक हो जाएगा। 6 साल थोड़े हैं जी, इब ना तो स्कूल में जाण आला हो जाता, पढ़ण लिखण आला हो जाता, बोलता। देख, नू दिल माड़ा करेगी ना, तो तू और बीमार हो जाएगी। ठीक सै, और रोटी खा ले और दवाई ले ले अपनी। ठीक सै, खा ले। सुक्की सुक्की लकड़ी है, काढ़ ल्यो, रोटी सूनी बन जाओगी इनकी। तोड़ी कोनी के लाकड़ी बे? कित तोड़ी सै, रोटी पोण जाऊं थी। प्रिया को तो दिमाग खराब रहवै सै, के करूं मैं, बता। करना तो तन्ने ही पड़ेगा, तन्ने ही समझानी पड़ेगी। वा तो बालक सै, दिल पे लेके बैठ रही इस बात ने। मैं तो समझाऊं सूं, कहूं हूं उसने कि प्रिया दिल छोटा ना करे, कदे ना कदे तो सुनेगा भगवान। इब वा ना माने तो के करूं मैं? अरे ना सुनेगा तो भी के हो गया? नन्नू रही, वा के उसकी कोन्या? जिसी अपनी सै, उसी प्रिया की, राज की हो। या बात तो उसने समझाऊं हूँ, फिर उसका दिल तो कोनी मानदा। बता इब के करां आपां? आपां तो के करांगे, करना तन्ने पड़ेगा। क्यों, तू बड्डी है, समझदार है, समझानी पड़ेगी वा। के समझाऊं उसने? उसने या चीज समझा, अक इन बातां ने लेकर ना बैठे। नन्नू ने राख लेगी, इतनी वा है तो उसके। सारी बात कह ली मन्ने उसती। भीतर बैठी कमरे में रोवे थी ना, जिब कही थी मन्ने कि मेरे बालक भी प्रिया तेरे बालक सै। फिर इब तन्ने बेरा है लुगाइयां का दिमाग किसा होवे है। ओ, वो तो सही है। फिर सारी हाण इसे चीज में बैठी रहेगी, बीमार और हो जाएगी। या बात तो सै, ज्यादा रोण ते भी दिमाग की नसें पाटा करें। कोई बात ना, एक बार और समझा लूंगी मैं, तो यो ही कर सकूं। देखो, और फर्क मैं तमने बेरा है, उसके गेल कर कोनी सकदी, क्यों प्यार ए बहुत घणा करूं हूं मैं उसते, बेबे मानू हूं जमा ए। कोई बात कोनी, तू एक बार और कह के देखिए, मान जाएगी। तेरी नहीं मानेगी और किसकी मानेगी? और कह दे, क्या कोई तन्ने किमे कहे, कह दे इस चीज के बारे में? अपना आप पे फील कर रही। सही बात है। ठीक सै, लाकड़ी तोड़ के ना आ जा। हाँ, कोई बात ना, जाओ जी आप, आऊं मैं। देखूं था घर ना, मैं घर ना कोनी पाई, मखा। ये लाकड़ी लेण आई थी मैं, चल रोटी पो दूंगी टाइम से। हाँ। और आज प्रिया ने खुआ दूंगी रोटी टाइम ते। ठीक। निकल जा। आए माँ। हाँ। बालां के मेहंदी ला ली? लगा ली बेटी, मन्ने तो सिर में दर्द रहा करदा। माँ, जाड्डे शुरू हो गए, खामखा सिर में ठंड बैठ जाएगी, कोई ठीक कोनी होगी। कोई बात ना बेटी, देखी जाएगी वो तो। और बता माँ। ठीक सा बेटी, मन्ने को थी, मन्ने किमे और डर लगा था किमे आस ऊस है कि ना तन्ने, मन्ने तो घणे दिन होगे बेटी बाट देख। सुनेगा जब भी सुनेगा। माँ। हाँ बेटा। गुड़गांव डॉक्टर ते बात करी है, बढ़िया डॉक्टर सै, उत ते दवाई चालू करवाऊंगा इब। देख ले बेटा, उड़े तो मिले तो डॉक्टर बहुत बढ़िया सै, नहीं तो बेटा आड़े दिखा देंगे, आड़े भी बताओ। अरे माँ, सारा जहान छड़ मारया हमने तो उरा का तो। अच्छा। ये बढ़िया डॉक्टर सै, मेरे दोस्त ते बात करी थी, उत जाऊंगा फिर मैं। ठीक है बेटा, इन्हें दिखा ले, दिखा के भगवान सुन ले तो। हाँ, भगवान सुनेगा जब तो बात बनेगी। न्यू बेटा, उड़े का भी घर खुल जाएगा, और बेटा आड़े की भी आस न्यू हो जाएगी, बेटी का पीर तो हो गया, हाँ? ठीक सै माँ, तू चिंता ना करिए, सब किमे ठीक करेगा भगवान। बेटा, चिंता तो इस थारी है सै मन्ने, और किसकी चिंता होती? माँ, तू क्यां ने चिंता करा करे? देख, तेरी बेटी पे घणा ही बड़ा दुख पड़ रहा है ना, फिर भी चैन ते रह है, सुख ते रह है, कोई कहणिया सुणनिया ना। आराम ते खाऊं हूँ और आराम ते सोऊं। ये बेटी। अरे इस तै न्यू बूझ लियो, इसने उत कोई तंग करता हो तो बता दिए। ना तो और बेटा। मैं के फारसी बोलूं सूं, न्यू ए तो कहूं हूँ। ना बेटा, तंग करे तो या मन्ने सारी बतावे रे। बेरो कोनी, पेट में दाब रही हो बात ने। ना बेटा, इसी तो मेरी बेटी सै कोनी, अब पेट में बात दाब लेगी और वा इसके मन में होगी, मतलब दाब भी रही होगी। माँ, इसकी हांसी करण की आदत ये जाने कोनी। मन्ने बेरा बेटा या तो, हैं? देखे माँ, इनने किसे लित्तर पहर के आ रहे हैं। कोई बात। भी शर्म ना, एक साथ शर्म जा रहे हूँ। देख ले माँ, के मजाक कर रही है, बैठक में जूते पड़े हैं और न्यू कह चप्पल पहर के आया है। बेटा, करी जाएगी। अपने घर में आ रहा, के दूसरे के थोड़ी। हाँ, मैं तो चप्पल पहर के आ जाऊंगा, बता के करेगी तू? ओ, मैं तो किमे ना करूँ देवता, डट जा। माँ, घर ना छोड़ के आऊं थी, पर ना डट ना जा, दो चार दिन आपकी माँ धोरै रह जा, तो पाछा पाछा आया है। बेटी, यो भी डट जाएगा, इसका के घर कोनी। हाँ। बता इबे। डट जाओगे फिर? डटेगा मेरा बेटा तो। हाँ, डट जाऊंगा एक रात। जमाई सै तो मेरा बेटा, हाँ, डटेगा। एक रात डट जाऊंगा। दो चार काम भी क्यों करो फिर? दो चार दिन डट बेटा। माँ, मैं तो सच में एक हफ्ता रुक के आऊंगी। काम सै थोड़ा, हाँ, तने बेरा काम भी डमालना पड़े है, अरे भी ऊपर तो यह भी डमालनी पड़ेगी। बेटा, इब तो काम तो सारे करने पड़ेंगे। बस, जब कह रहे थे, मैं एक रात मिला लेऊंगा। देख लो बेटा। कोई ना माँ, और सुना, तबीयत ठीक रहे नी? हाँ, ठीक सूं बेटी मैं। फिर दवाई चल रही है, बंद कर दी? दवाई तो बेटा मैंने बंद कर दी। क्यों? क्या था माँ? बेटी, उन दवाई तै चक्कर घणा बण्या करदा, अर मेरे पै ना तो ली जांदी, अर सारा दिन ना तो काम बणदा ना, और मन्ने तो बेटी छोड़ दी वे। माँ, दवाई क्यां तै छोड़ी है तने? घणी बीमार हो जाएगी। बेटी, इब टेम आ लिया, कितने एक दिन दवाई खांगी? देखियो किसी बात करे है माँ, दोहता दोहती कोन देखने तने। ए बेटा, कर्म में होंगे तो देखी जागी, नहीं ऊपर जाण का टेम आ लिया बेटी मेरा। ये बावली बात ना करया कर माँ तू, ठीक सै? और अपनी दवाई चालू कर ले। लो कोई ना, थम बतलाओ, मैं चा बना ल्यूं बढ़िया सी। हाँ, ठीक सै, बना ले। बेटी, बना लिया। कितने दिन हुए छोड़े दवाई? बेटा, दवाई छोड़े तो मन्ने थोड़े ही दिन होए सैं। तो बस, तो कोई बात कोनी। और पैसा धेले की बात सै तो मेरे तै बता दे। शर्माने की जरूरत ना है, मैं तो तेरा बेटा ही हूँ। पीसा धेली आली तो बेटा सारा सौदा ठीक सै, पीसा धेली भी सै, और फिर कोनी, दवाइयां तै घणा चक्कर बणन लाग गया। तो ठीक सै, मैं कोई बात कोनी, मैं दूसरे डॉक्टर तै बात कर लूंगा और तेरी उत्ते दवाई चालू करवा दूंगा, ठीक सै? ठीक सै बेटा। भाई, थोड़ा आराम तै चल्या कर स्कूटी लेके। बता, इतनी दूर खातर चोट खा के बैठ गया। भाई, चोट यो न्यू खावे है, मंदी तै चलावे कोन्या, वो कान पकड़ ले है और उसने मरोड़ दे है। भाई, ये चोट खाण का सौदा हो है निरी। बाबू, जमा मंदी चलाण लाग रहा था, आ रही थी। के आ रही थी? बोई, खूंटा पड़ा रही थी मेरा। बच गया। बच गया? हाँ। कोई साधन ना होता, नहीं तो हो गया था। बस क्यों मेरा मुंह तै उल्टा सीधा को आवा। रहण दे भाई, तो हर के दिन उल्टा नहीं बोले, हर ते के बरा के मुंह मत लिकड़ जा। अर देखे भागवान इसा है इस बहू का। बेटी, एक तो तू अपना ध्यान ही खुद रख्या कर, ठीक सै? मन माना म्हारे तै कोई काम बताया जा, कोई बाहर काम ना करिए। ले ना फिर तेरा तो। ठीक सै भागवान? ठीक सै। पाणी पात की बाल्टी ऊपर ल्याणा ले जाणा है, कोई बाहर चीज ठाणी धरणी है। आच्छी बात करो हो थम तो, इसी बात करो जणा मैं तो लखणे कोनी, मैं जाणू सूं। भागवान, ज्ञान तो तने सारा जाणू हूँ, पर मेरा भी कोई फर्ज बणे है ना। मन्ने बेरा सै स्याणा, मन्ने के बालक कोन जामे, बालक का दर्द के हो सै? पाणी पात सारा ऊपर ल्याके टेक दूंगी मैं, बहू ने दुख कोनी पाण दूं। राज। हाँ बाबू। बेटा, इस बहू ने चेकअप खातर दो चार दिन में डॉक्टर के लेकर जानता रहिए, अर तड़के सांझ इसका जूस बांध दो। अर अल्ट्रासाउंड भी करवा दिए इसका, कदे याद ना रहवे। अल्ट्रासाउंड तो इसा है बेटी, देखो घणा अल्ट्रासाउंड ठीक नहीं रहता है, उसकी जो ये रेंज होया करे ना, ये बालक की खातर ठीक नहीं। जब कदे जरूरत हो पेट वेट में किमे दर्द महसूस करे बहू, और तो उस टाइम पे ले जाइए बेटा, घणे अल्ट्रासाउंड के चक्कर में नहीं पड़या करे। ना बाबू, तो 3 महीना पे करवाऊंगा। हाँ, ठीक सै बेटी। तने ना बेरा इन चीजां का, मैं जाणू सूं, हैं? बेटा प्रिया, खाण पीण का ध्यान दे लिए, सब तै बड़ी बात तो खाण पीण का ध्यान की सै। माँ, थम क्यों चिंता करण लाग रहे हो? अर फिर थम सारी रहे ध्यान रखणा। चिंता क्यों ना करां, इतने सालां में तो भगवान ने अपनी सुणी सै। अर फिर तू अपना ध्यान रखा कर, ठीक सै के? ध्यान तू भी राखिए अर घणा ऊपर नीचे काम ना करण दिए। ये सारा दिन ना बेगाना आली बात ना करा कर, तन्ने अच्छी तरियां बेरा सै, मैं उसने अपनी छोटी बेबे मानू सूं, फिर भी ये बात करे जावे है। कोई बात ना भाभी, रोला ना करे, पर ध्यान रख लियो, इतना कह रहा है बस। इस बात पे तम लड़ मत पड़ियो। अर देखे इसा है भागवान, मन्ने तो बेसब्री तै बाट सै, कोड बै मेरी गोदिया मेरा पोता आवे। अर देखे बहू, मैं तो ना फिर फालतू फंडके ये बाहर जाना, ताश खेलना, सब क्यां ने छोड़ दूंगा, अपना घरां रहूंगा, मेरे पोते गेल्या खेल्या करूंगा। अर कह्या करे ना वो भी, दादा का तो दूसरा रूप होया करे, पोता दूसरा जन्म होया करे। क्यों बाबू? हाँ बेटा। पोती होगी के कम सै? बेटा, पोती होगी तो वा लक्ष्मी का अवतार सै, वा उसते ही बढ़िया। बाबू, फिर एक चीज का ध्यान रखिए। हाँ बेटा। नू नू भी लड़या करेगी थारे गेल्या। बेटा, सारे बालक एक से सै मन्ने तै, हैं? मन्ने तै सारी पांचू आंगली बराबर सै बेटा। क्यों, उसका प्यार बंट जाओगा? ना, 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 कत्ती ना बटे, न्यू क्यूकर प्यार बंट जाएगा? न्यू क्यूकर बंट जाएगा भाई? बालक सारे एक से होया करें। ठीक सै, इब आड़े बतलाई जाओगे, अक और भी किमें करोगे? आराम भी करना होवे है। माँ, कितना खाऊं? ये भी तो जूस पी के आई थी ऊपर, इतनी देर में फेर खा लिए। हाँ, ठीक सै बेटी, जाए बहू, ले जा, आराम तै जाइयो। और के? आराम तै जाऊंगी बाबू। हाँ, ठीक सै बेटी। भाई भी इसका थोड़ा खास ख्याल राखियो रे, ठीक सै? या वो भी थोड़ी मनचली सै। राज, खास करके तन्नै राखणा बेटा ध्यान। ख्याल राखण नै माँ, जितनी देर घर नै रहूँ, उतनी देर तो रख लियो हूँ, पर काम पर जाऊंगा, पाछै मैं कित रखूंगा? भाई, काम की छुट्टी ले ले और मुंशी आप संभाल ले सारा काम। चल, ठीक सै भाई। ठीक है। अर देखे भाई, देखे, इसा है, इन दिनां में घणे हैं ये तेज चाट पत्ते, ये चीज इस बहू तै कती नहीं खवाणी है, ठीक है? वे सेहत करेंगे, बादी बूदी का कारण हो रही है। ना बाबू, गरम चीज ना खवाऊं। हाँ, मैं जाणू, सात्विक चीज खाइए, सुपाच्य चीज, जो के जल्दी हजम हो जा, जल्दी पच जा, कोई गरम चीज नहीं, ठीक सै? हाँ। पपीता, सपीता, चीकू, ये चीज कती नहीं खवावे, इनकी तासीर गर्म हो, आम नहीं खवावे। मैं सारी चीज जाणू, या तेरी माँ या नरी पत्ते चाट थी, इसती मन्नै कदे कुछ नहीं खवाया। ठीक सै, ध्यान राखिए तू भी। देख, जब तुम इतने लामे लामे 6-6 फुटे हो। कोई बात कोनी बाबू, डॉक्टर तै मन्नै सारी बात कर राखी, डॉक्टर नै बता राखी मेरे तै भाई के खुआणा है, के नहीं खुआणा। हाँ, ठीक सै तो। आजकल के बालक घणे चंट सैं, अरली टेम किमे और थी। हम तो माँ बापां तै भी डरया करते कि मैं ल्यान्दी आनी रहण दे। बस माँ, बस, बस, बस कर। एक काम कर, आपां चालां लड़न देन। हाँ। भाई, देख के जाइए तू भी रे। ओ, तू भी देख टांग, तू भी देख के जाइए। ठीक सै। ले जा रे इसनै ढंग तै। ले यार, कितना को डब चोट खा के बैठ जा है। देख के भी क्यूकर कत्थक करता चालै है, पहले कही थी आराम तै चलाया करे। एक बार इसका नीचे किमे आ जाओ, जमीन वाला भाज या उड़ा दूं। हाँ। ले मैं भी जाया एक बार देख, 3 दिन ये चप्पल पहरी हांडण लाग रहा हूँ, वो जूती दे राखी है गठनी एक बार, उन जूतियां नै ठा ल्याऊँ हूँ। इतने दिन में अपणै खुशी आई सै। ये जूती गठन ना नहीं ल्यावा, ये जोड़ी धोती कुर्ते। आ तो मैं नहीं भी आ जाएंगी, मैं के काम आऊंगी? बावली, मैं 6 महीने चलाऊंगा। घर तै बाहर निकलने का ध्यान ना चाहिए। चढ़ जाएगा। ठीक है, बालक बैठे जो, दो घड़ी बतलाया ना जा। तेरी गेल्यां ना बतलाऊं सारी उम्र, और किसकी गेल्यां बतलाऊं, बोल। अच्छा। फिर 5 किलो बतेरा, 10 लाऊं? चल ने, 5 किलो घी के आओ सै, एक आंगली आओ सै, 5 किलो घी। चल ठीक है, 10 किलो घी की मैंने बात कर राखी है पहले। घी पूरा 25 किलो दूंगी, बोलने ना 25 किलो दे। और तो एकदम इतना कित तै ल्याऊं? एकदम इतना कित तै ल्याऊं? एक जगह तो पाँच मतलब नहीं उसे, वो केस है। रजने का जागा कि उसे खतने का जागा? ना, ना, वो खातियां के कर लियाऊंगा। एक तो उसके तै लियाऊंगा, हर एक राम मांगे खाती का कह दिए ने। 5-5 किलो दो जगह बोल राखी है, और जो तैयार हो रहा होगा ना, तो मैं सांझ ने ठा ही ल्याऊंगा। ठीक सै, अपणा बढ़िया तरी, अपणा चिकना खा लेगी बहू, बालक सुथरा होगा, ठीक ठाक होगा। हे भगवान परमात्मा। चल ठीक सै, ठीक सै। कोई ना, किमे और लेणा है के बाजार में तै? ठीक है, ठा ल्याऊंगा, किमे फ्रूट ले आऊंगा। बेरा है नहीं। चौगरदे तो के पी पी हो रही सै, सुन्ने बणा रखे सैं कान जम्मा। और मौसम माहौल देखिए। मौसम तो भाई इतना धुआं है इस हवा में, देखिए, सब दिन आंख्यां में जलन रहे। तेरे के सब कहे सीरियस है। के सर है? ये बात बेटा राजू, किस लिए टेंशन में हो रहा है? बाबू, एक गलत काम और हो गया। अरे, के हो गया? प्रिया की माँ एक्सपायर होगी। हैं? हाँ रे, न्यू क्यूकर रे? ये दवाई पाणी बंद कर दी थी, वो पाछै उसकी तबीयत बिगड़ती चली गई। अरे, वो तो बीमार रहा करती, उसने तो संभालने भी कोई ना था। तो सुन फिर, बैठे के सो हाथ पै हाथ, चाल के भी आणा पड़ेगा। जाके तो आणा पड़ेगा। चलो। और वो बालक है, उसने तो नहीं बताई होगी। ना, मन्नै उससे, पागल सूं मैं। बेरा तो पटेगा, फिर के करांगे? बेरा के हो था, न्यूए भुला चुपड़ा के राखणी पड़ेगी। अक बेटा तू इस हाल में कोन जाया करन सै, बणगी वा बणगी, के करेगी बुआ? सही बात। मुश्किल तो भगवान ने सुणी सै। उसने बतावां ए कोन्या। ना, ना, या बात हो सके है के जी, एक आप ही घर तै चालां और उसने बेरा ना पाटे, के बेरा बालक सै, दिमाग में के बात जाऊंगी, अच्छी बात करो तम भी। फिर कितनी नाजुक कंडीशन है उसकी, उसके हाल देखे हैं। सुन, सुन, कोई न्यू कह देंगे, चाचे ताऊ, हम उसकी माँ का नाम ना लिए बेटा एकदम तक, वो ताऊ तो का नाम लिया जाएगा। कहने उसका ताऊ रामफल गुजर गया। हाँ, बस। ठीक सै, चलो तो। चल। तो हो गया। तो आना पड़ेगा, रिश्तेदारी का मामला। बेटी। माँ। बेटी। बेटी। प्रिया बेटा, संभाल अपने आप ने। ना बेटा, किमे बात कोनी। बेटी। वो तो तेरे ताऊ, मतलब वो है। ना माँ, माँ, और झूठ ना बोलो, मैंने सारी बात सुन ली। बेटी, देख। बात तो तने सुन ही ली। तो बताइयो हाल। भगवान ने मुश्किल तो अपनी सुनी सै। Our new करेगी तो बेटा, इसने के कसूर करे है? अर के बेरा सै इसने, रो ना लो, बस। माँ। के बात होगी, क्यों रोण लाग रहे हो सारे? राम ने प्यारी होगी। बस बेटा, बस। मैं जाऊंगी मेरी माँ धोरै। ना, ना बेटा। ना, ना। मैं जाण लाग रही मेरी लाडो। माँ, तू किसी बात करे? मैं अपनी माँ ने आखिरी समय में भी ना देखूं। बेटा। इसी हालत में कौन जाया करे किते? डॉक्टर ने मना कर रखा है बेटा, तू सोच। माँ, ना, माँ। मैं तेरी माँ हूँ बेटा। डॉक्टर तो न्यूए मना करे, मैं मेरी माँ धोरै जाऊंगी। ना बेटा। फिर मैं कद देखूंगी अपनी माँ ने? प्रिया सुन सामने, वैसे डॉक्टर ने मना करी है ना, बेटी, वैसे ना जाया करी। इसे की ना मानना है, मेरी मान ले बेटी। ए, देख तेरी के हालत सै। अब बेटी इस हालत में तू जावेगी हमारी गेल्या, आंखें में और ऊंच नीच होगी, जो होनी थी बात ली हो। हाँ। हैं? बाबू, आज मेरी माँ का आखिरी दिन है, अर के आज भी ना जाऊं। प्रिया, माटी को के देखना? बेटी, ए बेटी। न्यू ना बोलो जी। ए बेटी, देख मेरी सुन प्रिया, बेटी। जो हो गया वो हो गया। ए लाडो, बेटी देख, जो होना था सो हो लिया, जो बच रहा है ना वो संभाल के रखना है, इतने देख ले। बेटा। तेरी हिम्मत काम आओगी बेटी। अपना ध्यान रख। मैंने कही थी माँ तै, माँ तू दवाई बंद ना करे, ना तेरी तबीयत घणी खराब हो जाएगी, पर मेरी ना मानी। बस एक भी ना सुनी। बेटी, टाइम आ ही रहा है उसका, ठीक सै। बस। और मैं के हाथ डालेंगे मेरी बेटी। तेरे किमी हो गया तो हम कित बड़ांगे, न्यू बता दे बेटा। रो मत ना बस। राज, चलो भाई, बाबू चलो गाड़ी ले आया। हाँ, चलो भाई। माँ ले चलो मन्ने भी। बेटा, मैं नहीं ले जा सकती। हम जावां, ठीक सै? हम जाए हाँ बेटी, हैं? तू संभाल, बैठ, संभाल। इसकन रे। चल भाई। बेटा, के कोई मन्या, तबीयत खराब हो जाएगी तेरी, ठीक सै? ध्यान रखिए बेटा अपना। के को लाडू, ध्यान रखिए। हे भगवान, एक माँ का साया था, यो भी ना छूटे। बेबे, मैं भी गई ना, जद भी मैंने अपनी माँ तै कही थी, माँ तू किसी बढ़िया डॉक्टर के दिखा ले, पर उसके मुंह पे तो एक बात रहा करती, मेरा जाण का टेम आ लिया, जाण का टेम आ लिया। उसने मेरी एक नहीं सुनी, उसने न्यू भी नहीं सोची, अक तेरी छोरी का तेरे अलावा कोई कोनी। रोवे मत ना प्रिया, कोई बात ना, चुप हो जा। चल तू आराम कर ले, चल भीतर। देखी तेरी हालत। चल ना प्रिया, चल आजा, दवाई का टाइम भी हो रहा सै तेरे। हेलो। हेलो, हाँ भाभी। राज, तू जल्दी घर नै आ जा। के हो गया भाभी? प्रिया के पेन शुरू हो गए। कब सी होया है? इबे थोड़ी देर पहले, जब उसने अपनी माँ का बेरा चाला। अच्छा, न्यू करो भाभी। हाँ। उसने आप जल्दी हॉस्पिटल लेके जाओ, हम उड़े आवां हाँ। ठीक सै, तो मैं लेके जाऊँ और तू आ जाइए फटाफट, ठीक सै के? ठीक सै, मन्ने हॉस्पिटल का नाम बता दियो। चल ठीक सै, जाऊँ मैं भी उसके धोरै जाऊँ। ठीक है, ठीक है, जल्दी जाओ। डॉक्टर साहब आ गए। हाँ जी, डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, कैसी है मेरी वाइफ? अच्छा जी, वो कोमा में चली गई है। उसको डीप वेन थ्रोम्बोसिस नामक बीमारी होगी, जिसकी वजह से उसके दिमाग में खून कम जा रहा है और वो बेहोश। हाँ जी, फिर इसका कोई इलाज? सीरियस है जी, देखो कर रहे हैं। घणी गंभीर बीमारी है। गंभीर है जी। हाँ जी, मिल सकते हैं एक बार उनसे? एक बार मिल लो, है वो कोमा में। अच्छा जी। देख सकते हो। चलो। चलो जी, एक बार देखे भागवान, चल के ज्ञान सै बुढ़िया के। हाँ। बेटी। प्रिया। प्रिया, बेटी प्रिया, एक बार तो देख बेटा भाई नै, देख भाई रहा। बोल बेटी, बोलदी क्यों कोनी? कुछ तो बोल। बेटा प्रिया, बोल बेटी, एक बार, एक बार तो बोल लाडू। ए भाई नै देख, ए बेटा, एक बार। बेटी, आए बेटी, बोल नै। प्रिया, ए प्रिया, हाय बेटी, हाय तू तो मन्ने तो देख, ए बेटी, मैं सूं, ए तेरा बाबू, ए मेरी बेटी, हाय मेरी बेटी, हाय तू हमने ना बोलेगी, हाय, ए मेरी बेटी, घर में बड़ा करता ना, गेट खुलते सबतै पहला गेट खोलण तू आया करती। हाय, मन्नै तेरा मुंह दिखा करता ना, मन्नै घर में चांदणा दिखा करता। बोल बेटा एक बार। हाय, ए प्रिया, ए प्रिया, इस बूढ़े आदमी पे इतना जुल्म मत कर। बेटी, बेटी, ए कोढ़ में ठीक होवेगी ये तू। ए कोढ़। हाँ बेटा। हौसला रखो। माँ, चुप हो, हो जाएगी ठीक जल्दी है। माँ, नू ना करे, देख, कोई बात कोना। हे भगवान, ने खुशी में दे। आप गल गल यो के हाँ। भाई लेके घर जाओ। चल, चल भाई, भाई। देख, डॉक्टर ने कही थी एक बार मिल लो 5 मिनट थी, आजा घणी वार थी नहीं। देख, यो मेडिकल सै, इसमें इन्फेक्शन का खतरा है। एक बार बोल दे बेटा। माँ, बस, माँ। बस। चल। बाबू के साथ और भाई ने ले जा घर, जा। प्रिया। रोवे ना देख, नौकरी काम चल रहा है बाबू। राज, संभाल खुद ने और बैठ उरे तू। मैं डॉक्टर को दवाई दुवाई पूछ लूं बाहर ते, जे कोई लेनी है तो। ठीक सै भाई। ठीक सै। और रोइए मत ना, तू ये हौसला हार जाएगा, तो इसने हिम्मत कित ते मिलेगी? ठीक सै भाई, तू लिया। ठीक सै। प्रिया, प्रिया, बोल ने प्रिया, किमी तो बोल। आपां ने सात फेरे लिए थे, सात जन्मां खातर लिए थे। प्लीज, तू मेरा साथ छोड़ के मत जाइए, नहीं तो मैं रह नहीं पाऊंगा। कुछ तो बोल प्रिया, कुछ तो बोल। आजा राम, आजा। सो गया ये तो। सो गया के? ठीक सै ते। बैठ जा आराम ते। बेटी, बैठ जा। बेटी, प्रिया वो हॉस्पिटल में है, उसकी तबीयत ठीक कोन्या, उसमें खून की कमी बताई है डॉक्टर ने। तन्नै बेरा है, वो पहले ही कमजोरी थी उसमें, और फिर उसके खून में थोड़ा सर्कुलेशन में भी दिक्कत बता दी, फिर वा कोमा में चली गई। वा बोलती ना, सुनती ना किमे, बस आँख खोले रखे है, देखे है, पानी पड़े जा आँख्यां में तै, बस ना कुछ बोल पा रही, ना कुछ सुन पा रही। मैं के बताऊं? मैं तन्नै कहूँ, शुक्र सै बालक तो ठीक सै, बालक तो ठीक ठाक हो गया। नहीं तो डॉक्टर नू कहे थे, एक जने ने खतरा है, के बालक ने और के माँ ने। भगवान ने खुशी भी देई, हर म्हारी बहू के साथ ये काम हो गया। बेटी, टाइम नू कही है, अक होण नै या ठीक हो जा 2 दिन में भी, और होण नै ठीक हो जा 2 साल में भी, और मन मानै या ठीक हो ना सारी जिंदगी भी। यो कोमा का ऐसा ही सौदा होया करे, दिमाग का रासा है बेटी। इब दिमाग तो चलता है, चलेगा, इब ठीक हो जा जब की बात सै। इब तो उम्मीद करो भगवान जा कोई चमत्कार कर दे, अर तो बेटी ठीक सै, म्हारी बहू बढ़िया होगी, अर तो बेटा सारी उम्र वा तो खाट पे रहेगी, उसकी सेवा करांगे अपने। ले एक बार भाई ले ले बेटा, भीतर सुवा दे इसे। जा ले जा बेटी। जमाए तो तुड़िया सा सै, बूझे कोनी जमाए भगवान। इसा यार, ये बीमारी यहाँ से इसकी माँ का था, देख आराम से ले जा बेटी। बेटा आराम। बेरा ना स्याणी के बतावां, म्हारे तो किस तरह खुशी आवे सै। ठीक सै। राम, बेरा ना के चाहवे सै। अर रुआ दिए। जद बहू भी सेती घर ना होंदी, तो मैं तो फूलां ए ना समांदी। देख, सारी चीज ठीक थी। तीन चोट, तीन झटके देख ले। वा चौधरण गई। ठीक। यो बालक देख, यो छोरा भी को पहलवानां में पहलवाना है। बता, 1.75 किलो का बालक, बता, देखो, भगवान भली करे भाई। हो जाएगा, मन्नै तो सोच प्रिया की सै। ठीक सै, अपणे ने संभालांगे, हैं? हो जाएगा ठीक, तू चिंता ना करे, हिम्मत तै काम ले। रोटी उस सुरेश की अर भेजनी थी। तू एक काम करना फिर। हैं? तू सोनिया ने कह दियो रोटी बना दे बेटी, हॉस्पिटल में रोटी जाएंगी। हाँ, सोनिया बना देगी, तू इतने छोरे ने लेके बैठ जाइए। और मैं एक काम करूँ हूँ कि मैं दवाई पहुँचा के आनी है, मैं वो दवाई ले आऊँ एक बार मार्केट में जाके, डॉक्टर ने लिखी थी। और पीसा धेली का प्रबंध राखिए, डॉक्टर तो इतना मुंह पाड़ दे सै। कोई बात ना, उसकी चिंता ना करे तू, वो मेरा काम है। देख, पीसा खातर बहू ने बिसर ना रहण दिए। और आगे परमात्मा देखे। चिंता ना करे, पैसे बाबत कोई भी अपने बालक ने बस तू चिंता ना कर, दुखी मत हो तू, बस मैं इतनी ए कहूँ। मन्नै चाहे अपना तन बेच कर ल्याणा पड़ो, पैसा पाणी की तरियां बहा दूंगा, ठीक सै? मेरे गोचरी कती कोई चिंता ना है। अर मैं एक बार वो दवाई ले आऊँ, इतने तू बालक ने लेके बैठ जा, बहू रोटी बना देगी, बस सर की रोटी ले जाएगा। ठीक सै, जा। ठीक सै। मैं भी संभालूं छोरे ने। राज, खड़े हो, एक बार डॉक्टर साहब बुलाओ। अच्छा, चल भाई। हाँ जी। हाँ तो डॉक्टर साहब, क्या बता रहे थे आप? भाई, आपके पेरेंट्स ने साइन तो कर दिए हैं और आप भी साइन कर दो ताकि हम ऑपरेशन करें। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, ये बताओ, कोई दिक्कत तो नहीं होगी ना? दिक्कत तो अभी तो बहुत ज़्यादा है, उसके बाद चांसेस तो ये है भाई ठीक हो। अच्छा, तो बताओ कहाँ साइन करने हैं और जल्दी जल्दी ऑपरेशन कर दो। ठीक है, सो साइन करवा दो आप फार्म पे, और अभी कर दो। ठीक है डॉक्टर साहब। आ जा भाई, आराम तै आइए भाई। कित गई भागवान? हाँ। भाई ठीक सै? हाँ, भाई तो ठीक सै, न्यू आया था। अच्छा। और दूध प्या सै, के था? के गया? डॉक्टर के बतावै सै? के बताऊं, डॉक्टर न्यू कहे है, कोमा तै था ली बाहर। अच्छा। हाँ, लेकिन जो खून की चालत होया करे ना, वा खून की चालत बढ़ नहीं रही है एक हिस्से में। अर यो जो ओळा हिस्सा है ना, डॉक्टर न्यू कहे एक हाथ और एक पैर हैं? काटने पड़ेंगे। किसी बात करो स्याणा? अब देख ले, के बताऊं मैं। इब स्याणी, ठीक तो हो जाएगी फिर मेरी बहू। मन्ने तो बेटी तो दिखी जागी। मन्ने तो न्यू कह दी थी डॉक्टर ते, अक मखा डॉक्टर साहब, कोई बात ना, हम म्हारी की सेवा कर लेंगे, साबत उम्र हम उसने बैठा के लुटा के खवा लेंगे, सारे काम निपटा लेंगे। आप न्यू बता दो, हम इसने ले जावां। डॉक्टर न्यू बोले, देखे जी, ऐसा है, आपकी मर्जी है, जै ये हाथ पां कटवा दोगे अर तै या बची रह जाएगी, अर नहीं तो ऐसा है, यो जो खून की चालत आला जहर सै ना, तो सारे शरीर में फैल जाएगा और 2 महीने भीतर या कती जा लेगी, खत्म हो जाएगी। कहने का मतलब यो था। ना जी, न्यू कर लो, जो डॉक्टर कहे सै ना, वो क्या गलत कहे सै? अर इतने बड़े बड़े डिग्री करे बैठे सै, तो झूठ थोड़ी बोले सै। बेबे माँ, न्यू ले 5-6 महीने तो हॉस्पिटल में ही रखनी पड़ेंगी। न्यू सोच के मैं ऑपरेशन के फार्म पर साइन करके आया हूँ। अक मखा देखो, म्हारी बहू है, कोई बात ना, शरीर में हानि हो जाया करे, लेकिन जी तो बण्या रहे, घर का मेंबर तो एक कम ना होगा म्हारा। न्यू करके स्याणी और मैं साइन कर आया कि 2-3 दिन में करके ऑपरेशन। ठीक है, जिसा भी है, देखो डॉक्टर भी भगवान का रूप सै। ठीक सै ले। हाँ, इब के करां? बैठ जाओ इतने। भाई, इतनी हानि हो ली सही, उड़े इतनी और सही। देखो यो आराम से भाई, जो राखे न्यू रहना पड़ेगा। इब के और दिखाओगा दिन? भाई, मैं तो के बताऊं, सब काम ठीक था, बेरा ना किसकी नजर लाग गई। बस, नजर तो आजकल तन्ने बेरा ए सै, सारी ढाल की दुनिया सै, खांदे पींदे ना सुहाए। अरे, इनका तो न्यू होगी, जणा दोनों बहू इसी आगी, जणा कांचा में तै चीर राखी सै। बस माँ, किस्मत अपनी खराब थी, दूसरे ने दोष क्यों दे? अरे, किस्मत तो इस नाजू बालक की, इसने के देख्या सै? अरे, होंदे के साथ माँ का दूध पिया करे, इसने आज ती माँ की चूची भी ना मिली, दूध तो बहुत दूर की बात है। के बताऊं बेटा, तकदीर बड़ी माड़ी लिखवा के ले आया। कोई बात नहीं। सारे अपने अपने भाग लिखा के ले आवे हैं। ठीक सै, इसे इसे भी बालक होया करे, जिनके जन्म तै उन माँ बाप ना देखे हो, म्हारा भी पल जाएगा, म्हारे ने भी पालांगे। हिम्मत राख भागवान, देख तू न्यू करेगी ना, तो फिर देख आए पाछे फिर बहू का क्या हाल होगा। हिम्मत राख ना, स्याणी। उसका तो कोनी करूँ मैं। हाँ। यो के करूँ, भीतर से डटता तो कोनी। कोई बात नहीं। कोई ना, माड़ा मन मत सुआ दो ना। सुआऊं सूं बेटी ने। सुआ दे, जा भीतर सुआ दे। देख ठंड सै, और थोड़ा हम बेटी इसने बाहर भीतर माड़ा हकम काढ़ा है। एक आधी बार तड़के थोड़ा बहुत चटक घाम लिकड़्या तो 10 एक मिनट इसने घाम में ना, बालक का पीलिया तावला बन जाए रे बेटी। ठीक सै। हैं? बाबू, रोटी बना दूं? हाँ बेटी, रोटी खा ले, भूख लाग रही है, सुरेश ने भी लाग रही है। ठीक सै। चल भाई, उड़े बैठांगे। बैठ जा भाई। राज। हाँ भाई। के हो गया? तू इतना उतावला हो रहा है? भाई देख नै, कितनी देर हो ली, डॉक्टर बाहर ना आ रहे। अरे तो तन्नै बेरा कोनी, कितना बड़ा ऑपरेशन है, टाइम तो लाग्या ही करै। भाई, प्रिया ठीक तो हो जाएगी ना? अरे हो जाएगी ठीक, अपन कदे किसे का माड़ा थोड़ी करया है जो भगवान अपणे गेल बुरा बर्ताव करेगा। सब कुछ ठीक होगा, चिंता ना करे बस तू। बस भाई, सब कुछ ठीक हो जाए, मैं तो न्यू ही चाहूँ सूं। बस तू माड़ा मन ना करे, हौसला राख, समझदार बालक सै यार तू। भाई, चिंता तो रहे है, के करूँ, दिल घबरावण लाग रहा है मेरा। किमे कोन्या होवै, चुप रह तू। बस न्यू लगा ले, घंटा का और काम रह गया है। डॉक्टर न्यू कहवै थे भाई 6 से 7 घंटे के बीच लागेंगे। ठीक सै भाई। ये चाय पानी पिया है? मैं पी लूंगा बस। कद पी लेगा भाई? जा फिर चल, चाय पानी पी ले। भाई ना, एक बार ऑपरेशन हो जाण दे, उसके बाद में सब कुछ ठीक हो जाएगा। कोई बात कोनी, उरे ल्या दूँ मैं तेरे खातर एक कप चाय की। तू जा, तू पी ले जा। ठीक सै, उरे ल्याऊँ मैं। हाँ। मैं तो कपड़ा ही बदल दिया। हाँ, बेटा। हाँ। हाँ, के होगा? हाँ। इसकी खड़े हो गए अब तो। आ रही है बेटा, मम्मी आ रही है, आ रही है। सोएगा यो। देख, इसने तक ठंड में उढ़ाए रखा करिए, टोपे क्या खतरनाक रे। अरे राम। बहू आ गई। आराम तै आइए बेटा, आराम तै ले आओ भाई, आराम तै। आ जा बेटी। और ठीक सै ना बेटी? बेटी, कोई बात ना। अच्छा, खाट पे लौटा द्यां? ना, ये डॉक्टर न्यू कहे है, जख्म ताजा है, तो इब्बे थोड़ा बैठाई रहते वैसे ही। ठीक सै। हाँ, देख बेटा, मम्मी आ गई। हाँ बेटा, हाँ। तू संभाल ले छोरे ने। देवा न्यू ना करे बेटा। रोवे है ना देख के, हाँ। अक मेरी माँ के के हो गया। मम्मा देख बेटा, मम्मा, मम्मा देख। बेटी, हिम्मत रख, हौसला रख बेटी, हैं? देख भगवान ने म्हारे ती कितना। न्यू ना करे बेटा। कोई बात ना प्रिया, जिस दिन का वेट करे थी वो तो देख, ये तेरा छोरा रहा। के सुथरा लाल दे दिया तेरे ती भगवान ने। इसे उतार चढ़ाव तो आंदे रहा करे जिंदगी में, इसने देख के जी ले किमे। अर बेटी न्यू करेगी तो देख, म्हारा हौसला सै तू है, जे न्यू करेगी मेरी बेटी, अर तो हम तो टूट जावांगे कति। अर तेरे खातर रोना ठीक कोनी। हाँ। ठीक सै, रोवे ना तू, चुप हो जा। इब अस्पताल में तो आई है मेरी बेटी। चल बेटा, सनी, उरे रखो इसने। ना माँ, ना माँ, भीतर लेके जावांगे। भीतर ले जाओ, भीतर ले जाओ, अरे ठंड भी सै। आ ले, थोड़ा पाछे न कर दे इसे। बस कुछ ना, ठीक सै भाई। इसा है, देखो भगवान ने म्हारे ती दिया तै, दिन तै दिखा दिया, पर लेकिन बेटी कोई बात ना, हो जाया करे। देख, इसते बड़ी बड़ी चोट फेट लाग जाए रे माणसां के, बेटी हिम्मत बनाए रख। बाबू, इब इसने देख देख के हिम्मत तो आ जाए मेरे भीतर। हाँ, सही कहे, मेरी बेटी कितनी स्याणी है। देख, अर देख स्याणी, न्यू कहा करें, किसे का पोंचे में तै हाथ कट जा ना, तो उस माणस नै देख के जी लिया करें, वो जिसका कोहणी में का जा रहा है। इसे इसे भी माणस सैं इस धरती के ऊपर मेरी बेटी, जिनके दोनों पाँ और दोनों हाथ कोन्या, अरे वे भी तो जीवैं मेरी बेटी, है ना? हाँ बाबा। आ बेटी, आ गई? वो सही, दूध भी प्या सै, कौन प्या सै? तो भूखा तो ना सै? ना बाबू, भूखा तो नहीं। काम तो सारा कर लिया माँ, मैं इसे नै लेण आई थी। लाओ, दे दो इसनै दूध, प्या दो। कोई ना, के लगा रहा थोड़ी देर। रोण लाग रहा है, नीचे भीतर दूध गरम कर रखा है। कोई ना, दे दे। मेरे धोरै ना, रहण दे थोड़ी देर। ए, यो तेरे धोरै रोवै सै। लाग रही। आ जा। जा। आ जा। बड़ी माँ के पास। जा। जा। सुआ दिए बेटा इसनै। हाँ, सुआ दूंगी। ठीक। बाबू, देख। के सोचै बेटा के लिए? छोरा का सुख दे दिया। माँ, हाँ। के सोचूं थी, कितना हंसता खेलता परिवार मिला है इन्हां नै। अर एक दिन सोनिया बेरा के कह थी कि तू बहुत खुशनसीब है जो तन्नै इसा परिवार मिला है। देखियो, मैं अपणे छोरे का हाथ भी ना लगा पाती, अर मेरे तै भी घणा ख्याल राखै है उसका। ये खुशनसीब तो मेरी बेटी हम भी सां। हमने देख कितनी अच्छी, कितनी कामल और कितनी संस्कारी बहू पा ली है। गंगा में जो बुका रहे थे। कोई बात नहीं बेटी, और सोच ना कर, बहुत जल्द ठीक होगी मेरी बेटी। हाँ बेटा। बेरा ना, भगवान किस चीज का बदला लेण लाग रहा है। बेटा। एक सुख दे है तो आगे एक दुख तैयार रखै है। बेटा, बदले कोन्या होंते ये, बदले कोन्या होंते बेटा। न्यू कहा करें, कर्मां के लेख और उघाड़ उघाड़ देख, और काल कै टाल कोन्या होंता, टूटी कै बूटी नहीं होंती। भाई जो लेख, न्यू कहा करें है मेरी बेटी, न्यू कह रहे जो भाग का होगा ना, वो भाज के आवैगा, और जो भाग का ना होगा, वो आके भी भाज जाएगा। ये म्हारे भाग में थी म्हारे पोते की प्राप्ति, तो भगवान ने म्हारे ती दिन दिखा दिया। अर मेरी बेटी, म्हारे कर्मां में यो दुख लिख राख्या था मेरी बेटी। अर ते देखियो, दुख का पटाकड़ा म्हारे ऊपर आण पड़्या। स्याणी, इब ते देखो, हिम्मत करे, काम चालेगा ना। कोई ना बाबू, सारा परिवार ये दुख भी है ना, हंसी हंसी काट लेंगे। एक दूसरे की हिम्मत होया करें, और हम तो सारे एक दूसरे की हिम्मत बनकर जीवांगे, एक दूसरे की कमजोरी नहीं बनांगे कती, है ना मेरी बेटी? सुरेश। हाँ। अरे, हारी की करना है, उसने उन्होंने और लिया था। माँ, उसके पेपर चल रहे हैं, अभी छुट्टी ना पड़ी है। अब पेपर हम बुक कर ले आऊँ। भागवान। आ जा घर का, शाम नै आके सवेरे छोड़ आवे। एक दिन में, एक रात में के हो था? देखे भागवान, उस छोरी का पेपरां में, तू पढ़ाई में ध्यान लागे रहण दे। देखे, कती ये करीम के दिन सैं, जाड्यां का इसा टाइम होया करे, अपणे रजाई गुदड़ियां में बैठे बैठे बालक सिर्फ और सिर्फ पढ़े जाया करे। ये दो ये तीन महीने होया करे पढ़ाई के, उन्हें पढ़ लेण दे, अच्छे नंबर ले आवैगी। बाबू, और तो और, नूनू नै बेरा भी कोनी, चाची के लिए बात हो रही है, उसनै नूनू नू बेरा है, छोटा भाई हो रहा है। पता ये भी ना भाई, पढ़ाई पर पढ़ाई, हाँ, पढ़ाई पर असर पड़ेगा मेरा बेटा। हमने तो बेरा ऐसा है, चाची का उसका कितना प्यार था। हाँ, या तो सही। बाबू, मैं अपना बिजनेस उरे कर लूंगा। हाँ, मेरा बेटा। ठीक सै, बड़ा स्याणा बेटा। देख, मैं तन्नै या बात कहण आला भी था, तन्नै पहले ही कह दी। ये बेटा, तेरा घर में रहणा बहुत जरूरी है। देखे, बहू नै कोडा होवे भी, भाई, दिखा के ल्याणी पड़ जा, भाई, इसका पेन हो जा, काची चोट सै, भाई, ताजा जख्म सै, एकदम ठा के कोडा होवे, स्याणी भाजणा पड़ जा। ये मैं बूढ़ा आदमी, यो भाई जा रहा हो अपने काम धाम पे, किसनै तो रुक्के मारूंगा, कौन अड़ोसी पड़ोसी आवे है किसे का काम। तो मेरा बेटा देख, आप मेरे स्वर्ग दिख्या रे बेटा, तन्नै ही करना है जो कुछ। उरे की उरे तो बाबू नू है, मैं भी संभाल लूंगा इसका काम। हाँ, दोनों भाई संभाल लोगे, अपना कारोबार नै भी संभाल लोगे भाई। ये सोच के मन्नै करया हो रे, जो होगी वो देखी जाएगी। मैं कोनी, माड़ी मत सोचे, सब कुछ ठीक होगा भाई। सब ठीक हो जाएगा भाई, चिंता ना करे। और देखे बेटी, अपना देख, राम ने फूल कैसा छोरा दे दिया, अपने इसने खिला, अपने ना इसकी गेल्या तू भी खेल, टाइम पास कर, काम धाम की चिंता ना तो पहले थी तन्नै और ना ही ईब कर। मेरी बेटी तू है ना, बस देख हाथ जोड़ के कहूँ बेटी, तू मन्नै ना सिर्फ दिखे दिखे जाया कर, तू हंसे जाया कर। ए मेरा तो पाइया पक्का खून, ए बैरण तन्नै हंसती देख के बस जाया करे। हाँ, देखिए किसे अनार के दाना बरगे दांत सैं मेरी बहू के, हैं? सैनवारा जी रहा कर। हाँ, और हाँ, काची मंदी बात कोई नहीं कहे, और ना ही सोचे, बालकां के ऊपर अच्छा असर नहीं पड़ता। लोगां ने भी नू दिखना चाहिए ना। मैं भी देखूं, छोरा लेके गई सै। प्रिया, हाँ, जा रोटी खा ली थी? हाँ, रोटी तो खुआ दी थी सोनिया ने। थोड़ा जूस और काढ द्यूं ना। हाँ, जूस पिया दे माँ। हाँ। चलो ना, थोड़ी बार विशु धोरे बैठूंगी, ले चलो। हाँ, जाओ। जा बेटी। चल। रोटी पाणी का खूब ध्यान रख मेरी बेटी, टाइम पे दवाई गोली ले, हैं? शाबाश। भाई। खुश रहो। भाई, देखे सुरेश बेटा, तू भी लाग्या रहा है, कदे मेडिकल में आणा जाणा तड़के सांझ, इब रोटी ल्याणी है, इब टिप्पण खाली बर्तन लेके जाणे सै। बेटा, तेरे भी काम में हर्ज बण्या होगा। ए बेटा, तू भी अपणा काम संभाल। देखे, इब घर नै मैं, तेरी माँ, हैं, या बुढ़िया रही, हम सारे अपने आप संभाल लेंगे। बेटा, इब तू अपने काम पे ध्यान दे, देख, काम का भी हर्ज बण्या सै। वो तो सही है बाबू, पर वा बात सै, घर में इसा दुख का टाइम, मैं काम पर चले जाऊँ, अच्छा लगेगा के? ये संस्कार थोड़ी दिए तन्नै मेरे ते। बेटा, इतने तन्नै करया, इतने मैं कहने ते लाग रहा, इतने तेरी जरूरत थी, इतने करया। इब कोई बात ना बेटा, इब तो बहू घर नै आ रही है, इब कौन सा हमने मेडिकल में। अरे बेटा, या बहू घरां तै आ ए ली, रही बात गोली दवाइयां की, तो मैं जाके ले आऊँ, तो तू ले आवे, ना राज ले आवेगा। ठीक है, अपने काम पे ध्यान दे बेटा, जुणसी बात सै। बाबू, के काम पे ध्यान दे ल्यां? बाळकां आगै तो कोनी कही जा, पर भीतरला तो दुख ए सै। देख के बणी, अर वो भी मेरे छोटे भाई गेल कर दी राम ने। या बात तो सही है बेटा, पर कोई बात ना, ले भाई, माणसां की गेल्यां बण्या करे, ठीक सै ना? बस बाबू, एक चीज का सुख सै, अपणा घर आज भी मुट्ठी सै। भाई, कती बंद मुट्ठी है, बंधी बुहारी सै। अर मेरा बेटा, तम दो शेर के से बाळक रहे, तम गाभरू हो रे, तम म्हारी हिम्मत सो रे, तम म्हारा हौसला सो, हैं? अर दर्द का नाम मर्द होया करे, माड़ी माड़ी बात कती नहीं करे, अपणे भाई नै भी समझावे, अपणी माँ नै भी समझावे। तेरी माँ का भी घणा ठाडा काळजा ना है, या भी बोदे के काळजे की है। कोई ना बाबू। हाँ। तू अर थारी बड़णी बहू रही, बतेरे करड़े काळजे के। ठीक सै बेटा, जा, इब तू भी जा एक बार नीचे जाके। नीचे कोनी बाबू, फिर मैं एक बार बाहर जाके आऊँ। बाहर चल्या जी, एक होका तो दे जा मन्नै। अच्छा, हाँ, होका भूल गया बाबू। वो ना, हाँ। कई दिन हो गए अस्पताल में रहंदे, कोनी याद रहंदी। कोई बात ना, जा, होका भर ल्या। दे, मीठी मीठी ठंड हो रही है, मैं भी एक होका पी के फिर मैं तळै ही आऊंगा, जा। ठीक सै बाबू, आया। थोड़ी पैर ओड़ै नै कर ले, झाड़ू मार लूं। अर हाँ, तो इतनी भूंडी शकल क्यों करे? जब काम करदी तंग हो रही है, तो काम वाली राख लेंगे कोई। काम करदी तंग कोनी हो रही मैं, बस थोड़ी प्रिया की चिंता हो रही सै। प्रिया की चिंता? उसे वजह तै तो मैं कहण लाग रहा हूँ। क्यों, पहले तू एकली करया करदी घर का काम, अर तेरा घर का ही होया करता। ये विशु का हो जावै है, प्रिया का हो जावै है। मैं तो ज्यां तै कहूँ हूँ, अक एक काम आली आ जागी, तो तन्नै भी सहारा हो जावैगा। तू इसी छोटी छोटी बात ना करा कर। अर विशु, विशु का के पंगा सै? मेरे के बाळक कोनी होए कदे? विशु नै है ना मैं जमा अपणा बाळक समझूं सूं। समझ आगी तेरै? प्रिया का कम अर मेरा ज्यादा सै। अर प्रिया बिचारी का के काम सै? सुबेरे सुबेरे की रोटी करणी पड़ै उसकी अर दवाई। सांझ नै आकै राज दे देवै उसनै रोटी अर दवाई भी दे देवै है। वा भी देख कितने भागां आली है, तेरे बरगी जिठाणी मिली। बस एक तू है अर एक देखिए प्रिया भी सारा दिन या ए बात बोलदी रहवै है। अर ये बात बोल बोल कर ना तम दोनों मन्नै बेगाना कर दोगे। बेगाना ना करते, कोई अपणा खातर भी ना करया करे इतना, जितना तू उस खातर करण लाग रही है। इस मुश्किल घड़ी में हम काम नहीं आओगे तो उसकै और कौन आओगा? या तो सही कह। राज, आजा भाई। तम कद आ गए? सोनिया, मन्नै तेरी सारी बात सुन ली। तू जिठाणी है, पर पूरे भाण आले फर्ज निभाण लाग रही है। जै माँ जाई भाण भी होंदी ना, तो कद्दे मेरे खातर इतना नहीं करती। तन्नै तो खुद तै ज्यादा मेरा करया है, खुद के बाळकां तै ज्यादा मेरे छोरे का करया है। मन्नै कदे नू महसूस ना होण दी कि मैं अपाहिज हूँ, अपंग हूँ, बेसहारा हूँ। अर ना मेरे छोरे नै कदे मेरी कमी महसूस होण दी। ना तो एक माँ के बिना बाळक की वा बिरान माटी होया करे जो देखी भी ना जा। और तन्नै, तन्नै विशु का इतना ध्यान राख्या है जो शायद मैं भी नहीं राख पाती कदे। मैं तेरा एहसान क्यूकर तारूंगी? ए बावली, किसी बात कर रही है तू? के और किते चली गई? तू भी तो विशु के धोरै ही रह है, हैं? अर या के पराई सै, या तो तेरी अपणी ए सै। हमनै ना बेरा जी, इतना बढ़िया परिवार मिल गया, ज्यां तै बात आवै ना, मैं भी इस चेयर पर चढ़ूं अर विशु की भी खराब माटी होवै। मैं तेरे थप्पड़ मारूंगा, ठीक सै? ये गलत बात करी तो। बेटा तू चुप कर ले राज। रोण लाग रही बेफालतू में। विशु सो रहा है ना? सो रहा सै वो तो। अरे इसने ना बार बार रुआया ना करो, अच्छा कोनी इसका खातर। अच्छा ठीक सै बावली, ये तो खुशी के आंसू हैं, तू भी वो पागल हो जा। देख लिए कदे यो किमे कहंदा हो। ना ना, एक बार जाके विशु ने संभाल आ, छोटा बालक है ना, इतनी देर अकेला नहीं छोड़ा करे। कोई बात ना, ध्यान रखिए तेरा, है? हाँ। ठीक है। ध्यान रखिए राजेश का। हाँ, बिल्कुल। मैं विशु धोरे। ठीक सै, ले थोड़ी देर घुमा ले। और घुमा दे। झाड़ू तो ठा ले। सारे काम आधे करेगी। झाड़ मत बिछ्या कर तू, कितनी बार कह रखी तेरे तै। बड्डा मैं कोन, तू है, सिखा दे मन्ने और किमे। हाँ, जा। आपने ना बेरा जी, बरोबर नहीं है ना, एक दूसरे की दुश्मन होया करें। और जिसी सोनिया है ना, इसकी बराबरी कोई नहीं कर सकता। दुनिया में इस जैसी जिठानी कित्ते नहीं मिलेगी थमने। सही कहे या बात तो, सोनिया जिसी बराबरी कोई ना कर सके, और तो और सगी बाण भी ना कर सके। कती भी नहीं, वा भी कदे ना कदे दुखी हो ही जाती। बिल्कुल, वो कह रहे ना, दूर के ढोल अच्छे होया करें, पर या बात सोनिया ने कति गलत कर दी। अच्छा, एक बात पूछूं आप तै? आपका दूसरा ब्याह, ये देखो, इसका भी जी कोन लागता मेरे बिना। ये भी तो तेरा बेटा है। बालका की ज्यूं पाल्योड़ा है यो। मैं नू कहूँ थी, दूसरा ब्याह करवा दूँ के थारा? तेरा रैपटा ऐसा मारूंगा, मुंह बांगा हो जाएगा। बेरा है के, सबेरा उठते ए टिफिन बना के देगी, थारे लत्ते धुपे धुपाए मिलेंगे, 10 बै दिन में रोटियां की बूझेगी। कि मेरा के है, मैं तो कती बेसहारा होगी। थमने मेरा कोई चीज का सुख कोनी। कौन कहे बेसहारा है तू? हम रहे, और मन्ने रोटी राटी की कोई जरूरत कोनी, सोनिया रही बनाण ने, समझी? ठीक सै। हाँ, आइंदा ऐसी बात ना करिए ना। ओहो, मजाक भी ना कर सकती के? कोनी कर सके ऐसा मजाक, बिल्कुल नहीं। ठीक है। सो रहा है छोरा तो। छोरे ने सांस कोनी आने लग रहा। जल्दी माँ बाबू ने, राज ने बता के आऊँ हूँ। बता मन्ने किसे का के बिगाड़ा था? मैं तो किसे ते है ना कदे आज ती गाल दे के भी ना बोल्या था। अरे मेरे मालिक, हे परमात्मा, जद तन्ने मेरा पोता उल्टा ही लेना था तो क्यों म्हारी झोली में खुशियां का फूल गेरा था तन्ने? अरे बेटा, नू तो बता दे राज, मेरे पोते के होया के रे? बस के बताऊं बाबू, डॉक्टरां ने मेरे तै पहले बता दी थी कि यो घणा दिन का कोनी, इसके थैलीसीमिया सै। हैं? मैं कोनी जाणदी इसने किते भी, मन्ने बहुत प्यार तै पाले सै। मन्ने के बेरा था एक दिन या बात हो जाऊगी। बस, बस, सुन, संभाल खुद ने। मेरा तो सब किमे लुट गया स्याणी। तेरा के कलेजा लुट गया? सारा दिन मेरी गोदी में खेल्या करता, मैं क्यूकर जीऊंगी, मेरे पोते बिना। अरे इस बहू ने भी तो कोई समझाओ, या सुन्न हो री देख, कोई इसने कह के रोआओ ना, इसका बट पाक जाएगा, ढीमरा हो जाएगा। प्रिया। नस पाट जाएगी इसकी दिमाग की। बेटा राजू, खड़े होके बहू ने संभाल ले, जो होने की वो तो होगी। बता, बेरा ना मेरे इतने हंसते खेलते परिवार में किसकी नजर लागी सै। अरे हम तो है ना, सारां में तो कोई सा भी किसे ने ना देखते, ना सेधते, ना किसे ने छेड़ के भी ना चाले कदे। अपना काम तै मतलब राख्या, बेरा ना राम ने तो कती ए लूट लिया रे, दिन दहाड़े बनवारी तू तो रे।